कटी खान वेठे दुनिया आखिरत भले ईद कर तू कंदा को बिया जॾहिं मीर अहिड़ा तुंहिंजा मिट थिया असां जा अबा पी थियनि हा शहीद करियूं तो मिसलमा असां बि जो ईद जॾहिं मीर मुरसल हलाणो कयो विझी खाक मुंहुं में त छो कर चयो लॾी वियो मोहम्मद हींअर मूं पुरसि मरी अॼु वयमि पीउ छोरो थियसि थिए केरु मुंहिंजो हींअर अॼु अबो जो हाल कंहिंसां अंदरि जो किबो ॿुधी छोकिरे जी यादां दिलि गले लायो सिद्दीक़ मुरसल मिसल चयां ई मोहम्मद अबो हो सभु अबा मुस्तफ़ा मिसल का तूं मिलण मोहम्मद ॿिन्ही जगनि जो शाह हो यतीमन इन्हनि जो हमराह हुयो ईद अरबी असां लाइ भली अहिड़ी ईद बि किथे असांखे मिले कया जन दुनिया में घड़ी जा अयाश नाहे ईद तन लाइ करी ॾिस तपास मगर ईद आहे उन्हनि लाइ सदा सुञातो जंहिं मुस्तफ़ा ऐं ख़ुदा मञाऊं संदन पाक फरमान खे ॾिनाऊं इज़त मां रमज़ान खे ॿुधाऊं ख़तम राति जाॻी सजी नमाज़ूं पढ़ी पेर वयड़म सुजी सॼो ॾींहुं जाली वञाए बुखिया वॾी सिक मंझाटी रोज़ा रखिया ग़रीबनि खे फितरा हथनि सां ॾिना ख़ुदा पाक जे ख़ौफ़ खां रतुरना गुज़ारण उमिरि थी ग़ुलाम रसूल पढ़ो मीर मुरसल ते कलमो क़बूल अलविदा अलविदा या शहर रमज़ान अलविदा अलविदा या शहर मग़फ़िरतुल ग़ुफ़रान अलफ़िराक़ अलफ़िराक़ या शहर तरावी ख़त्मुल क़ुरान अलफ़िराक़